मुताहरो लागे खानदानी बा सनमी करम मुताहरो लागे खानदानी बा। अब 3 जना यूट्यूब वाला भाई बड़ा हाँ आज अगर यूट्यूब पर चढ़ावे को ही तो ही चढ़ाई हो सही कि यह कार्यक्रम में गोलू राजा अकेले गौल अब बड़ी लोग सुनली मत लिख दी हो कि अनुपमा यादव के रेल दिया नहीं ऐसे कि बाड़ी ना तू ही लोग उन लोग के आगे बढ़ौले बढ़ हम तो यूट्यूब जब ना रहे तो वहू से बानी टीवी में गावत रहनी आई तू लोग में कमी बा तो ई लिखेगा बाकी अकेले गोलू राजा गाए आनंद राय जी के प्रोग्राम में अकेले भी लोगों ने सुना भंवर खोल के सारे हमारे भाइयों ने गार्जियन ई डलबा तो निमन तार व्यूअर बढ़ अब जे नई खेव करो बारे में लिख देबो तो हमार तब का करबो तारा चलते जोहर खाए के पड़ी। अब एगो गीत बा हमार कौन सुनाइए दे तनी खानदानी के बात कि मरही के बातें तो अरे मार दो न जान से काहे के मुआवेलू नजरिया के बान से काहे के मुआवेलू नजरिया के बान से मरही के बातें तो मर दो न जान से मरही के बातें तो मर दो न जान से मरही के बातें तो मर दो न जान से काहे के मुआवेलू नजरिया बान से काहे के मुआवेलू नजरिया के बान से काहे के मुआवेलू नजरिया के बान से काहे के मुआवेलू नजरिया के बान। हे मस्त मस्त तू चीज करी है मस्त तू चीज करी है मस्त मस्त तू चीज करी है मस्त नहीं तुझमें कोई हो नहीं तुझमें कोई हो नहीं तुझमें कोई हो तू चीज करी है मस्त मस्त तू चीज करी है मस्त तू चीज करी है मस्त मस्त तू चीज करी है मस्त काहे के मुआवेलू नजरिया के बान से काहे के मुआवेलू नजरिया के सुंदर प्रमुख जी के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद मिलल आदेश आइल बा कि अब अंते करे के बा ए गीत ऐसा ऐसा गीत हमने के तो चित्रहार वाला है जाना बाकी आनंद भैया के दिल से धन्यवाद दे आग्रह हतने करब अगर सुनत बानी तो जय हो कि छोट भाई जान के जीवन भर प्यार बनौले रखब तो हम जरूर रहब रउरा संग। वाह वाह अरे घर से निकले सजी सवार के सजी सवार के हो सजी सवार के राम जी बनवले लागो चौगुन बजावे के पड़े अरे पूरा सफर के बुद्धि फेल कइले बाड़ू के कौन कौन कहीं जौन कहीं कही जगदीश सर जी कोनो हमारे गीत कहो सतीश भैया दोसरा के ना इहो बात ठीक है अभी नया गीत एगो बोले बनी हो लय पुरान हो कि बड़ी मस्तानी है मेरी दिल अब तो धोती कुर्ता पहने के कुछ राज होई नु हाँ जी गावे करी तो जींसों में गा सकता आदमी सही बा कि धोती कुर्ता मने कुछ राज बा खाटी के है जी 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 कहीं मारो के बांस वाह वही गीत से अंत कर देते वही गाना से समाप्त करब एगो छोटा सा भजन टाइप के गाय बाकी जौन गीत हमारा आवता है एगो लड़का कहता देहाती का कि हमारा बेचैनी बा अरे गाड़ी लड़े तोरा ई खाटी के ओरिचन गड़े हमारा बेचैनी बा गाड़ी लड़े हाँ जी तोरा ई खाटी के ओरिचन गड़े
यही से कहत नहीं देहाती हई। हाँ जी। और कि चल गोरी प्यार करी आज खड़े खड़े प्यार करी आज घरे घरे। चल गोरी प्यार करी आज खड़े खड़े चल गोरी प्यार करी आज घरे घरे। हमारा बेचैनी मगारी लड़े तोरा ई घाटी के ओरछन गड़े। हमारा बेचैनी मगारी लड़े तोरा ई घाटी के ओरछन गड़े। चल गोरी प्यार करी एक ओरिजिनल कैसे बा ओरिजिनल। अरे कि चल गोरी प्यार करी आज खड़े खड़े चल गोरी प्यार करी आज घरे घरे। चल गोरी प्यार करी आज घरे घरे। सतीश भैया के फरमाइश के बाद अरे कि मारो के पास धोके अब रोता यार हो निर्जन डाली हो भातार हो। मारो के बाहर धोके रोता यार हो से निर्जन डोली हो भातार हो। अच्छा हमारा आनंद भैया के मान लो तने हाथ उठाई तो आनंद भैया के सभे मानो तनु हम ताज मानो तनी ऐसे पहले भेंट भइल नहीं लेकिन एक लाइन वो बारे में कह देतनी जैसे कि हम सबका खातिर ना कहे कलाकार केहू खातिर कहती पूर्वक बनावे खातिर। हाँ जी। लेकिन हम मंच के बड़ा भाई टाइट रहिला मंच पर वो सब देखले बनी तो वो करे खातिर कहब जेकरा से मिल के हमरा अच्छा लागे। जय हो। कि जिंदगी भर करब नवरात हो जागरण करब भर रात हो अंगना जमाई कलसा जइया ये मैया अपनी है जब विधायक आनंद भैया ये मैया अपनी है जब विधायक आनंद भैया ये मैया अपनी है जब विधायक आनंद भैया ये मैया जिंदगी भर नवरात हो जागरण करब भर रात हो जिंदगी भर नवरात हो आंगना जमाई कलसा जइया ये मैया बनी है जब विधायक मुन भैया ये मैया बनी है जब विधायक मुन भैया ये मैया। आओ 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 अब सतीश भैया के फरमाइश नीरज राय जी कदुआन भैया बड़ी बड़ी पुरस्कार देनी पुरेंद्र भैया के तो जवाबे ना बाकी लड़की कहती है राजा जी कि मारो के बास धोके अब रोता न यार हो से निर्जन डाली हो भातार हो। मारो के बास धोके रोता यार हो से निर्जन डाली हो भातार हो। काहे होने खाड़ बारू चौका पचल काहे होने खाड़ बारू चौका पचल बाबूजी के छोड़ा हाथ